नमस्ते। इंदिरा पूनावाला पेश करे रही हैं पंहिंजी सिंधी कहाणी रिश्ता। रिश्ता सिंधी कहाणी। मां हिनखे ॾिसंदो ई रहियसि छा पढ़ी रही आहे। मां हुनखे ॾिसंदो ई रहियसि छा पढ़ी रही। मूंखे किथे होश। अजीब हालत हुई मुंहिंजी। अजीब हालत हुई मुंहिंजी मुंहिंजी दिलि जी अजीब हालत हुई। चप ख़ुश्क हा, अखियूं बसि हुनखे ई तके रहियूं हुयूं। अला गज़ब जी कशिश हुई हुन में। अला गज़ब जी कशिश हुई हुन में। आवाज़ में अजीब दिलकश अंदाज़। हिन जी मुर्क जिते बि किथां ख़बर पवंदी त मुशाइरे में संध्या आई आहे त मां ज़रूरु उन मुशाइरे में वञी वेही रहंदुसि। दर्शकनि में ज़रूरु हाज़िरिन में शामिलु हूंदो हुउसि। संध्या सां हम कलाम थियण में मूंखे बेहदि ॾुखियो कमु लॻंदो। गज़ल पढ़ण खां पोइ हू पंहिंजो पाण में ई गुम थी वेंदी हुई। आसपास जे वायुमंडल खे घणो करे बेनियाज़ हूंदी। जॾहिं संदसि कोई फ़न ऐं सूंहं जी साराह कंदो हो त हिकु मुर्क ज़रूरु ॾींदी हुई। तंहिं करे सभिनी खे तसली हूंदी हुई त नाशुक्री कोन्हे। हेतिरे साराह करण ते हू एहसानमंदगीअ जो अहसासु त ज़रूरु ॾियारींदी हुई। हिकु मिठी मुल्क सां पंहिंजाइप जा प्यार ऐं पंहिंजाइप सां भरियल हूंदी हुई। मुशाइरे ख़तमु थियण खां पोइ सभु पंहिंजे ॻाल्हियुनि में पूरा हुआ। को साराह रहियो हो, कोई गिला करे रहियो हो। अरे बाप रे वो त मूं तरफ़ अची रही आहे। अरे बाप रे बाप वो त मूं तरफ़ अची रही आहे। मुंहिंजी दिलि जी धड़कन तेज़ थियण लॻी। मुंहिंजे दिलि जी धड़कन तेज़ थी रही। नमस्ते संध्या कई। वाधायूं हुजनि तव्हांखे। मां वाइरो थी ॾांहुं सुञाणणु लॻुसि। इनाम मिलण लाइ वाधायूं थी ॾियां। तव्हांजे रुबाइन जो उहो किताबु अख़बार में पढ़ियो आहे। ख़ूब सारा ॿुधे अथमि तव्हांजे रुबाइन जे किताब जी। अखियूं हेठि करे शुक्र बजाईंदा। ऐं मां इंट्रोवर्ट आहियां। या लजारा आहियो? जी, इंट्रोवर्ट बि आहियां ऐं लजारो बि आहियां। तव्हां ई पसंदि आहियो? संध्या पुछो। हमेशह कुंड में चुपचाप वेठा हूंदा आहियो। ऐं मां अलाए छो कुझु बि इनामनि जी जेके आहिनि से इनामनि जे पुठियां इनाम खणंदा था वञो। सिर्फ़ु चहिरे ते बसि ख़ुशगवार भाव तव्हांजे आहे। पको हुयमि। अञा ॻाल्हाइण जो सिलसिलो वधियो। मिस्टर दीपक, मूं तव्हांजा सभु किताब घणो करे पढ़िया आहिनि। मिस्टर दीपक, मां तव्हांजा घणो करे सभु किताब पढ़िया आहिनि। संध्या चयो। ऐं मां हिनजे चई मूंखे हिकिड़ो किताबु ज़रूरु ॾिजो। चई हूअ अॻिते वधी वई ऐं संदसि पंहिंजाइप मुंहिंजे मन खे भाइजी वई। मां पाण खे ख़ुशनसीब सम्झणु लॻुसि। यार दोस्त हसदे जी नज़र सां मूंखे ॾिसणु लॻा। मुंहिंजी सोच जो सिलसिलो शुरू थी वियो। ज़रूरु मूं तरफ़ एतिरो ध्यानु ॾींदी हूंदी तॾहिं त ईअं वहिंवार कयईं मूंसां। ॼण त सालनि खां न ॼण त सदियुनि खां मूंखे सुञाणे। मुंहिंजो तन मन रोमांस सां भरिजी वियो। 6 महीने खां पोइ हिकु मुशाइरो हो। मां अॼु ख़ूब सुठे नमूने सां तयारु थियणु लॻुसि। नेहरू कुर्तो पाजामो बि पातो, जैकेट बि हुन में शामिलु कयमि ऐं शाइरनि वारी शाल बि खणी कुल्हे ते लटकायमि। घर वारीअ खां लिकाए पहिरियों दफ़ो पाउडर जो पफ बि लॻायो ऐं पंहिंजो पाण खे वणणु लॻुसि। मुंहिंजी लिखियल रुबाई मजमूअ खे बि सुहिणो कवर लॻायो त
एक्टिंग बि कई आईने जे अॻियां त कीअं किताबु ॾींदुसि, कीअं गुल उन्हनि खे ॾींदुसि। गुलाब जो गुल बि पंहिंजे हिकिड़ो पॉकेट में खुंबे छॾियो, विझी छॾियमि। संध्या खे बि ॾियणो हो हिकिड़ो गुलाब जो गुल, अंदरि हिकु गुलाब जो गुलाब जेको सो विझी छॾियमि। संध्या खे ॾियणो हो। कई किताब कीअं किताब पेश कंदसि, उनजा सभु हाव भाव मूं प्रैक्टिस करे छॾिया आईने में। पंहिंजे चहिरे जा एक्सप्रेशन बि ठाहिया जीअं वधीक सुंदर लॻा। मंच ते ॼण त संध्या छाई पई हुई। अॼु उहा हिकु श्रृंगार कविता तरन में गुनगुनाए रही, बरसाति ते लिखियलु हिकु गीत हो। संदसि अंदाज़े बयानु अहिड़ो हुयो जो सभई माण्हू ॿुधंदड़ सभु मोहित थी विया। हिन गुलाबी कपिड़ा पाता हुआ, गुलाबी गुल बि पातो हुअईं ऐं गहना बि हुनजा लॻभॻि गुलाबी हुआ ऐं हुनजो चहिरो त गुलाबी लॻे ई पियो। ऐं मां हमेशह मुंहिंजा हिकिड़ो नज़म जो ख़ुश्क हो उहो पढ़ी वञी कुंड में वेही रहियसि। जीअं ई मुशाइरो ख़तमु थियो त मां तमामु तकिड़ो तकिड़ो भीड़ खे चीरींदो गेट अॻियां वञी बीठुमि। ॼण त दग झले हितां हूअ लंघंदी इहो सोचे करे वञी बीठुमि। मूं संध्या खे ॾिसी हैलो कई। हुन जवाब में ॾिनो, खेसि किताबु ॾिजे हिकदमि चयमि, हलो किथे चांहि था पियूं? संध्या थोरो ॼण त मुंझी पई, पोइ पर हामी भरियाई। संदसि चहिरे ते गुलाल छांयल हो। हिकु विचोली होटल ॾिसी मां अंदरि गिरियसि। उहा बि आई, चांहि पीतीसीं। का बि विषय मूंखे ॻाल्हाइण न पई सम्झ में अचे। उहो बि अलाए छो ख़ामोश हुई। मूंखे त सिर्फ़ु झिरकीअ वारी चह पसंदि हुई। चांहि जो सिलसिलो पूरो थियो। मां तव्हांखे घर छॾे अचां? छो न, हिन वराणियो। स्कूटर ते हमेशह वांगुरु उहो गुमसुम वेठी हुई, पंहिंजे पाण में पूरी बिल्कुलु पाण खे सहेरे संभाले। कंहिं बि ब्रेक लॻण वक़्तु जीअं उहो मूंखे माना छुहे न, अहिड़े तरीक़े सां एहतियात सां वेठियल हुई। संदसि छुहा खां मां महरूम रहिजी वियुसि। ॾाढी चिड़ अचणु लॻी त हीअ त बेजान बुत आहे। ख़ैर मूं ॻाल्हाइणु शुरू कयो, कीअं लॻो मुशाइरो? उहो पंहिंजो रायो ॿुधाईंदी रही। मां संदसि आवाज़ जी जादूअ में चहिरो हीअ त बेजान बुत आहे। कीअं लॻो मुशाइरो? उहो पंहिंजो रायो ॿुधाईंदी रही। मां संदसि आवाज़ जे जादू में खोइजी वियुसि। संदसि घर वेझो अची रहियो। हुन चयो, मां खेसि परखण लाइ चयो, हिते तव्हांखे लाहियां या घर ताईं छॾियां? थोरी एड्रेस ॿुधाईंदा हलो, पतो कहिड़े पासे मुड़ां? तव्हांजे घर वारनि जो सुभाउ मूंखे त ख़बर न आहे, तव्हां ई ॿुधायो। हिन बहादुरी ऐं बेबाकीअ सां चयो, असुलु घर हेठां वठी हलो, घर में छॾियो, हिकु चांहि जो कोप बि पी वञो। मां हिन जे मन ई मन में खगियूं हणणु लॻुसि त मुंहिंजी हिमत बि वधी वई। लहण बसि त खेसि भुणकंदे चयो, तव्हां निहायत ख़ूबसूरत आहियो। हिन मुस्कुरायो ऐं थैंक्स मञाई ऐं ॻाल्हि बदिलाईंदे चयईं, घर हलो, मुंहिंजो घर घर वारा तव्हां सां गॾिजी ॾाढा ख़ुशि थींदा। मूं हल्को टहक ॾेई चयो, ॿिए दफ़े ज़रूरु ईंदुसि। हिकु ॿिनि ॾींहंनि खां पोइ मां पंहिंजे शहर लाइ रवानो थी वियुसि। घर वारीअ समेत पंहिंजे शहर लाइ रवानो थियुसि। घरवारी समेत ख़्यालनि ऐं ख्वाबनि में संध्या हुई। 8-10 ॾींहंनि खां पोइ टपारी हिकु वॾो रंगीन लिफ़ाफ़ो आणे ॾिनो। हथ में खयमि, वज़नदार हो। रंगीन ख़ूबसूरत लिफ़ाफ़े ते रंगीन अखरनि सां एड्रेस लिखियलु हुई। लिखावट सुञाणे न सघियुसि। पुठियां बि लिफ़ाफ़े जे एड्रेस लिखियलु कोन हुई। कमरे अंदरि वञी पंहिंजे लिखण वारे मेज़ ते वेठमि। दर ॿी करे छॾियुमि। लिफ़ाफ़ो खोलण सां ई निहायत सुंदर रंग जा पना 8-10 निकिरी आया। अखर सुहिणा न हुआ, पर अंदरि ॻाल्हियूं ऐं अहवाल निहायत ई दिलकश ऐं ख़ूबसूरत हो। संध्या जो ख़त लिखियलु हो। मुंहिंजे लिखण ते संदसि तासरात आहे। संदसि चहिरो अखियुनि अॻियां पियो फिरियो। संदसि मिठियूं लातियूं, संदसि सारा हिकु हिकु लफ़्ज़ पढ़ियो।
मुंहिंजे किताब जो ऐं मुंहिंजे कहाणी जे किरदारनि सां हुन सरगोशियूं कयूं हुयूं। मुंहिंजी ॿोली बेहदि वणी हुअसि। गज़ल ऐं नज़म यादि करणु लॻी हुई। हिकु कलाकार खे ॿियो छा घुरिजे, हिकु कलाकार खे ॿियो छा घुरिजे जो ॿियो कलाकार हसद करण जे बदिरां पाण हुनखे हिमथाए ऐं हुनजी लिखणियूं पढ़े। मां पाण खे सभ खां वधीक बहितरु साहित्यकार सम्झणु लॻुसि। उथंदे वेहंदे हूअ मुंहिंजे अखियुनि जे अॻियां पई फिरंदी हुई। संध्या। मूं कॾहिं सोचियो त कंहिं न कंहिं बहाने सां वरी संध्या जे शहर में ज़रूरु वेंदुसि। थोरे वक़्त लाइ रहां थो, पोइ वेंदुसि हिकु दफ़ो। मुंहिंजा मिट माइट जंहिंजे घर में लथो फ़ोन कयो, आवाज़ बि मुंहिंजो ॿुधी हुओ ॼण त जिंसी नचणु लॻी। जॾहिं वरी उन शहर में पहुतुसि, हले अचो हले अचो, मां वठणु अचांव तव्हांखे। संध्या जी मूंसां गॾिजण जी एतिरी इच्छा ॾिसी मां मुंझी वियुसि त मूं खेसि शाम जो वक़्तु ॾिनो। पहिरियों ई त हू ॿाहिरि गॾिजण लाइ मां चवणु लॻुसि, पर हुन चयो न, मुंहिंजे घर ज़रूरु अचो। त मूं चयो घर बि कंहिं स्त्रीअ सां गॾिजण जी सुरीली जॻहि आहे। जी न, घर ई अचो त वधीक सुठो। मूंखे मुंहिंजो मतिलबु न सम्झण वारी मोगी मुंहुं थी महसूसु थी रही हुई संध्या, त मां छा थो चाहियां, हूअ छा थी चाहे। हुनजे घर में तनाई वायुमंडल आहे, शायदि इन करे थी ज़ोर भरे। ईअं हूंदो। थोरा किताब पढ़ण सां खयमि, धड़कंदड़ दिलि ऐं खुमारियल मन सां शरीर सां मूं दरवाज़ो खड़कायो। दरवाज़ो खोलींदड़ हिकु 8-10 सालनि जो छोकिरो हो। सुहिणो, गोल मटोल, नंढड़ो बिंदरो। चई, हलो अंकल, मम्मी तव्हांजो ई इंतज़ारु करे रही आहे। मां वाइरो थी वियुसि। अंकल, तव्हांजो फ़ोटो किताबनि ते आहे। मम्मीअ ॿुधायो तव्हीं हिते अचणु आहियो। वेझो वियो वियो। मां हेतिरे नंढड़े ॿार जी सियाणप भरी गुफ़्तगू ॿुधी वाइरो थी वियसि ऐं मन में गुस्सो बची रहियो त इहा छा करे आहे। उन खां पोइ ॿी हिकिड़ी सांवरी छोकिरी आई जंहिं चयो, हलो अंकल, मम्मी हाणे जो अचे थी पई। ॿिन्ही ॿारनि जा हाल अहिवाल वरिता। ॿई पेंटिंग में होशियारु हुआ, ॿई तमामु घणा पढ़ाईअ में सुठा हुआ। उन्हनि खे बि राग नृत्य जो शौक़ु हूंदो हो। मूंखां मुंहिंजी सिग्नेचर सही वठी बि पाण वटि रखियाऊं। पंहिंजे डायरीअ में बि वीचार लिखाए रखियाऊं। एतिरे में संध्या अची वई। चई, माफ़ु कजो, हिननि ॿारनि तव्हांखे तंग त न कयो। तंग न, ही त तमामु विंदर वारा ॿार आहिनि जिन मूंखे पाण विंदरायो आहे। मूं मुस्कुराईंदे, मूंखे त उहो विसरी वियो त मां तव्हां सां गॾिजणु आयो आहियां। मां त इन्हनि ॿिनि ॿारनि जे कशिश में ई गुम थी वियो हुउसि। पोइ हिन ॿारनि खे चयो, ॾिसो ॾिसो, हाणे अंकल खे तंग न कयो, असुलु तंग न कयो, ऐं तव्हीं ॿई ॼणा ॿाहिरि वञी रांदि कयो। ऐं बाए बाए करे ॿार हलिया विया। कमरे में शांति थी वई। सॼे घर में असां ॿई अकेला हुआसीं। हाणे मुंहिंजो वरी ध्यानु हिन में खुपियो। हुन दस्तूर हाल अहिवाल पुछियो। पोइ चई, हलो त मां तव्हांखे पंहिंजो घरु ॾेखारियां। हीअ आहे, हीअ मुंहिंजो कबट आहे, हीअ मुंहिंजा किताब आहिनि, हीअ मुंहिंजो फलाणो आहे, मुंहिंजो टीर आहे। ॿुधाइणु लॻी, पर मुंहिंजो सॼो ध्यानु हुनजे चहिरे जे तरफ़ ऐं हुनजे हाव भाव तरफ़ हुयो। ऐं मां ॼण त थोरो खफ़े थियणु लॻुसि इन्हनि ॻाल्हियुनि खां। हिन जो ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे हिकु हथु बिल्कुलु मुंहिंजे वेझो अची वियो। मूं हुनजो हथु पकिड़े वरितो। तुंहिंजा हथ त तमामु नंढड़ा ऐं कोमल आहिनि। घर जो कमकार न कंदी आहीं छा? हिन नरमाईअ सां पंहिंजो हथु छॾाए वरितो। तव्हां वियो, मां चांहि ठाहे थी अचां पई। हाल में विहारे हिकु फाइल मुंहिंजे हथनि में ॾेई हली वई, जंहिंमें संदसि रचनाऊं हुयूं। मूंखे पढ़ण जी ताक़ीद करे वई। मूंखे किथे मनु उते लॻी रहियो। मुंहिंजो मनु त हुनखे भाकुर में भरण लाइ मुंतज़िर हो। मुंहिंजो समूरो ध्यानु संदसि आहट ते हो, शरीर जे वर वकरनि ऐं संदसि सुहिणनि पेरनि, खुमारियल अखियुनि ऐं मदहोश कंदड़ आवाज़ में ई अटकियल हो। चांहि खणी आई। भरिसां वेहंदे चई, कीअं लॻियूं मुंहिंजूं रचनाऊं? मूं हिकु नज़म ॾेखारींदे चयो त
ही पढ़ी ॿुधाए। हिन पढ़णु शुरू कयो। हो त पढ़ण में ई बिल्कुलु मगन थी वई, पर मुंहिंजो ध्यानु सॼो हिन जे शरीर जे हिकु हिकु अंग, हुन जे चहिरे खे निहारींदा रहिया। ऐं मूं मुंहिंजा हथ खॼिया ऐं मूं हुनखे भाकुर में भरण जी कोशिशि कई। वधीक ज़ाब्तो करणु मुश्किल हो। उहा हीसल हरणीअ जा बणिजी पई, पाण छॾाए छलांग लॻाए परे थी बीठी। संध्या निज़ारियूं करणु लॻी। मां तव्हांखे मूं चयो, मां तव्हांखे तमामु बेहद प्यारु कंदो आहियां संध्या। गुज़िरियल 4-5 सालनि खां वधीक मां चाहींदो रहियो आहियां, मन में आत्मा सां गॾु, बाक़ी शरीर जी दूरी छो? हिन आङुर जो इशारो कंदे चयो, टांडनि जा बरंदड़ अखियुनि सां चयो, ख़बरदार जो अॻिते वधायो, ख़बरदार जो अॻिते वधायो। मां तव्हांजी रचनाउनि ऐं लिखणियुनि जी परस्तार आहियां। मुंहिंजे मन में तव्हांजे लाइ खलकियल किरदारनि जे लाइ इज़त आहे ऐं साथी अदीब सां कुझु वीचार वंडिजनि। इहे वीचार हूंदा आहिनि छा सिर्फ़ु हमजन्स जेके आहिनि से प्रेमी ऐं प्रेमिका ई थी सघनि था पिया? छा स्त्री पुरुष जे विच में मन ऐं ख़्यालनि जा रिश्ता मुमकिन न आहिनि? स्त्री छा सिर्फ़ु हिकिड़ो शरीर आहे? मां त होश ई विञाए छॾिया। हवासन मुंहिंजो अकुली जेको आहे सो गंभीर थी खसे वरितो। अकुली शरीर खां सां कहिड़ो प्यारु? चरी आई छा? तो चयो तूं मूंखे भाईंदी आहीं, बाक़ी छो घर में सॾाए? छो अकेलाइप में गॾीअ? शर्म न कर, मिखुर बि न कर। तूं मॉडर्न आहीं, इहो सभु कुझु त हलंदो रहंदो आहे। मां मतवालनि जा खेसि छिकणु लॻुसि। हिन मूंखे ज़ोर सां धिको ॾिनो। पाण छॾाए परे थी बीठी, हथनि में हिकु ॻोढ़ो पेपर वेट खणी वरिताईं। ओलारींदे चयाईं, हाणे नज़दीक आया त मां तव्हांजो खून करे छॾींदसि हिन पेपर वेट सां। हाणे नज़दीक आया त मां तव्हांजो खून करे छॾींदसि हिन पेपर वेट सां। हाणे असीं ॿई सहकी रहिया हुआसीं। संदसि इहा धमकी ऐं साक्षात दुर्गा जहिड़ो भयानक रूप ॾिसी ऐं हुनजे हथ में पेपर वेट ॾिसी मां दहिलजी वियुसि। चुप करे हारायल ज्वारीअ वांगुरु वेही रहियसि। हथ में संदसि पेपर वेट अञा बि हो, पर ॿिए हथ सां हिन गिलास जा ॿ पाणी भरिया। हिकु मूंखे ॾिनो, हिकु पाण सोफ़ा ते टेक ॾेई वेही रही। मुंहिंजे अहिड़े नीच हालत ते बि संदसि महिमान नवाज़ी ऐं सुठा संस्कार ॾिसी मां पंहिंजे मन ई मन में शर्मिंदो थींदो रहियसि ऐं संदसि बचाव जी ढाल पेपर वेट खे ॾिसी रहियो हुउसि। कमरे में सहकियल साहन खां सवाइ सन्नाटो हो। उहा बि हल्का ढुक पाणी जा पी रही हुई। ओस्तो दर जो ख़रको छो? हिकु संध्या पंहिंजा वार ठीकु कया, मुंहं जा भाव बदिलाइण जी कोशिशि कई। हिकु विचोली उमिरि जो सांवरो पुरुष अंदरि दाख़िल थी वियो। मुंहिंजी पत्नी संध्या तव्हांखे लिखणी जी भई तव्हांजी परस्तार आहे। मूंखे त तव्हांजे 2 टे कहाणियूं पढ़ी ॿुधायो अथई। वाह साहिब, तव्हांजा किरदार त तमामु सुठा हूंदा आहिनि। इन शहर खे घुमण लाइ मुंहिंजी कार तव्हांजे लाइ हाज़िर आहे। हिकु सुठी होटल में हली खाधो था खाऊं पिया। ऐं मुस्कुराईंदे हथु मिलाईंदे मूंसां मुस्कुराईंदड़ पत्नीअ लाइ निहारो। मां पंहिंजो ज़ख़्मियल ज़मीर तरफ़ंदड़ अहम ऐं साफ़ दिलि संध्या जे पतीअ खे ॾिसणु लॻुसि। मां पंहिंजो ज़ख़्मियल ज़मीर तरफ़ंदड़ अहम ऐं साफ़ दिलि संध्या जे पतीअ खे निहारणु लॻुसि। संध्या अंदरि तयारु थियण लाइ हली वई। संध्या जे घोट साराहींदे चयो, साईं, तव्हांजा किरदार जेके तव्हां कहाणियुनि में खलकींदा आहियो तमामु महान आम माण्हुनि खां तमामु मथे हूंदा आहिनि, अज़ीम हूंदा आहिनि। मूं कंध सां हा कई ऐं पंहिंजे नई कहाणी जी नायका संध्या जे बारे में सोचणु
मूं कंदसां हा कई ऐं पंहिंजी नई कहाणी संध्या जे बारे में, नायका जे बारे में सोचणु लॻसि। हुन जी महानता मूं में संदसि लाइ महानता जी भावना पैदा करे छॾी। मन में अज़मत जो अहसासु भरियो, किरण खां मूंखे बचाए वरितो। महिरबानी।